आज मैं बिहनिया निकले हंव अउ मैं मोर बाई ला बताए नइ हंव कि मैं मोर संगवारी मन संग आए हंव। बेचारी हर मोर रद्दा देखत होही, काबर आज अब्बड़ बेरा होगे। नहीं, अब मैं जात हंव अपन घर डहर। गंगा, ए गंगा। का हे? बाप रे, अतेक गुस्सेली आवाज म का हे? मैं तोला कतेक प्यार से गंगा करके पुकारत हंव, अउ अतेक गुस्सा गंगा तैं? नहीं, अतका टाइम ले कहाँ गे रहे बता तो। हाँ? अच्छा बाबा, लेट होगे तनिक का तो अतेक गुस्सा यार। अरे मैं जइसने तोर पति हरंव। अच्छा ये बता, आज दिन का हे, तोला कुछु याद नइ रही का? आज दिन? हाँ। अरे आज दिन तो शुक्रवार होगे। हाँ, तोला शुक्रवार नइ पूछत हंव। हाँ। अरे का दिन हे बोल ना। का दिन हे? कोई खास दिन हे? अरे हाँ यार, बोल, सॉरी सॉरी हे, आज तोर जन्मदिन हरे। मोर जन्मदिन हरे? हाँ। हाँ, तैं एको कन मोर से मया नइ करस का? अरे, तोला मया नइ करंव? नइ करस, मैं जान डरे हंव। अगर तैं मोर से मया करत रहते ना, तो आज के दिन ला बिल्कुल याद रखते। नहीं पगली, अब्बड़ अकन तोला मया करथंव मैं, सच में बतात हंव। नइ करस। अच्छा। सब झूठ बात बोलत हस तैं, मोर से एको कन मया नइ करस तैं। एको कन नहीं यार, बहुत ज्यादा मया करथंव। अउ तैं कतेक आसानी से ये कह दे कि मैं तोला मया नइ करंव। तैं मोर से मया नइ करस, नइ करस, नइ करस। गंगा, अगर दिखाए के चीज होतिस, तो मैं तोला दिखा देतेंव कि मैं तोला कतेक मया करथंव मैं। हाँ। हाँ, हाँ, मैं सब जानत हंव। तैं अइसने मीठ मीठ गोठिया के ना मोर दिल ला जीत लेथस, लेकिन तैं मोर से बिल्कुल मया नइ करस। जा, मैं तोर से बात नइ करंव। अच्छा, तैं मोर से बात नइ करस? हाँ। गंगा, जइसने नइ होले मैं तोर पति हरंव, त तैं मोर पत्नी। अरे तोला मनाए म मोला 1 मिनट नइ लगे, अभीचे मैं तोला मना लुहूँ। अरे तैं कतेक बार तैं गुस्सा करबे? ओ अंधाधुंधी, तोला प्यार, तोला प्यार, तोला प्यार होगे। पहली बार तोला प्यार, तोला प्यार होगे। मीठी मीठी बोली मोला बड़ सुहाए, मन के खुशबू मोर सांसे मा समाए। कोई तो बता दे रब्बा, का होगे रे? तोला प्यार, तोला प्यार, तोला प्यार होगे। पहली बार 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 तोला प्यार, तोला प्यार होगे। अच्छा, तोर इही सवाल हवय कि आज का दिन हरे, ठीक? अतेक बात बर तें गुस्सा हवस। अच्छा। बतावंव कौन सा दिन हे? त तोला याद हे? ए पगली, अतेक बड़े खुश दिन ला, अतेक बड़े दिन ला मैं कइसे भुलावंव? ये दिन तो मोर जिंदगी बर अहम दिन हे। अच्छा, बता ना, का दिन हे त? का दिन हे? हाँ। ए गंगा, आज तोर हमर के शादी के सालगिरह दिन हवय। अच्छा, तो तें मोर से मजाक करत रहे? हाँ यार, मजाक करत रहे। सब याद हे? सब, वाह। अरे तैं मोर जान अस अउ तोर बात ला मोला याद नइ रही? अरे नहीं जी, मजाक तो मैं भी करत रहे हूँ। मैं जानत हूँ कि तें आज के दिन ला बिल्कुल नइ भुलास। देख गंगा। हाँ। तें जब ले मोर जिंदगी में आए हस, मोर पत्नी बन के, पत्नी नहीं, बल्कि ये घर में तें एक लक्ष्मी, एक देवी बन के आए हस। जतेक दिन तें ये घर में आए हस, हर समय मोर अंदर खुशी ही खुशी, ये घर में खुशहाली खुशहाली छाए हे। अइसे मत बोलबे जी, भाग्यशाली तो मैं हो गे हूँ जो ये घर मोला मिले हे। अरे नहीं रे गंगा, भाग्यशाली मैं ओ इंसान हरंव। मनखे ला तो भगवान के दरबार में जाके मांगे लगथे, पर तें मोर वो गंगा हरस जो बिना मांगे मोला हर खुशी तें दे देथस। आज तक तें मोला तनिक भी शिकायत नहीं करे कि तोला का चीज के आवश्यकता हवय। बस बस, ज्यादा सर में मत चढ़ा। ए गंगा। हाँ। ये तोर संस्कार हवय, तोर महानता हर हवय। गंगा। हाँ। एक बात कहूँ? का होगे? मैं सपना देखे हंव कि ये घर ला तोर हमर मिलके स्वर्ग बनाथन करके। बिल्कुल, अगर भगवान चाही ना, बिल्कुल बनही जी। अरे, मोला भगवान के ऊपर भरोसा नहीं हे, जतेक तोर ऊपर हवय, अउ मोला पक्का विश्वास हवय कि तैं मोर साथ मा ये घर ला स्वर्ग बनाबे। अइसने कर, हाँ। 2 घंटा होगे मोला यहाँ आए, दाई के अता पता नहीं हे, दाई कहाँ गे जी? दाई ला बोलत हस? हाँ। देखे तोर चक्कर में ना, ये दाई ला मैं भूल जात हूँ। बिहन्ना निकले हे, अउ अतना टाइम होगे नहीं, ओकर पता नहीं हे। यहाँ तक मोला कुछ पता नहीं हे, या तो चाय पानी कुछ नहीं पिए हे। बिहनिया निकले हे दाई ह? हाँ। बिना चाय पानी के? हाँ। देख गंगा, तोर से मोर एक विनती हवय। तोला पता हे कि तोर सिवाय अउ दाई के सिवाय मोर दुनिया म कोनो नहीं हे। मोर दाई ह मोला कतेक मुश्किल म छोटे से लेके बड़े करे हवय, कतेक मुश्किल म मोर पालन पोषण करे हवय, अउ छोटे से लेके बड़े करके तोर संग एक से दो करके तोर हमर के सुघर रिश्ता म जोड़े हवय। गंगा, मोर दाई के हर समय ख्याल रखबे, माने अइसे कि वो तोर औलाद हरे। ते कइसे बात बोलथस जी? ते का चाहत हस? वो तोरे दाई लगथे, मोर कुछु नहीं लगे। गंगा, मोला तोर ऊपर शक नहीं हे यार। मैं जानथंव कि ते मोर से ज्यादा ते मोर दाई के ख्याल रखथस। बस यही मोर प्रार्थना ते स्वीकार करबे कि हर पल ओकर ते सेवा शासन म दिन न कटाबे। ते चिंता मत करबे जी, जहाँ तक हो सके ना, तोर सन ला मैं कभू नीचे होय नहीं दिहूँ। अइसने कर, ते चाय गरम करके रख, नाश्ता बना के रख, मैं दाई ला लेके आत हंव। अब मोला पता हे वो चाचा घर म होही। ठीक हे, जल्दी बुला के लाव। आत हंव मैं। हीरो घा करवा का हे रे? देख तो जम्मो भांटा पताल ला खा डारिस हे। कोई डहर जाथे बहुरिया टाटी फेर कल देख जाती धन ही वो। कर मरना हाथी ते हा। हई? गे होही काकरो घाव चारी चुगली करत होही बइठे होही। आनी बानी गोठियात होही ते का जानबे। काय बजा रे मछरी? उसकी करत। ए बहुरिया वो! कति मर गे कहात हों ये आदमी हा। कइसे गा मास्टर? काय वो? देखे का तोर भौजी ल कति जात रहिसे? अउ तरिया डहन तो जात रहिस हो। ले ओकर मरना हाथी तरिया डहर गे हे। बिहना कन घर में नहा लेबे, अब जाबे, अइसे कहे हों, त तरिया डहर गे हे कथस। नहीं बेटा, ओ काकरो घर बइठे होही, मोर चारी चुगली करत होही, आनी बानी गोठियात होही जाने। चिचियाहूँ ना, त दौड़त आही सुनही त। हाँ। ए बहुरिया वो! ओए! कस वो? अतका बन गला फाड़ फाड़ के चिल्लात हस, ते काय करत हस वो? काय कहत हो दाई? नहीं वो, बिहना ले बाबू खेत डहर चल देथे, कतका बेर पानी पसे लेके जाबे? वो पानी पसे तो बन गे हे दाई। पानी पसे बन गे हे, त बन सूखे चल दिही। ओकर सूखे कइसे जाही दाई, लेगबे त जाही वो। अतके तार घाम म कमात रथे, तोला दया धरम लागथे धन नहीं? दया धरम लागथे वो, तुमन घर में रहतो तो कब के पहुंचा देते, तुमन तो घरेच में नहीं रहो। अउ का सब्जी बनाए हस? अउ सब्जी तो नहीं बनाए हों। ले, रोज दिन मोर बेटा ल चटनी में खवाबे। ते का तो चटनी में खाती तो नहीं बनही वो। नहीं, वो काली चटनी पीसे रे, आजो चटनी खाता, मोर घर में का चीज कमी हे? तो काली के लहसुन के रिहिस, आज पताल के हे। अब तो पानी ला। मोर पानी तो अटा गिस हे। रात हो रे। हैं? मैं हा मोर बहुरिया ल चिल्लात हंव, त ते कइसे ओई कहत हस रे? अउ दू तीन बेर ले चिल्लाए कोनो नहीं सुन, तो डोकरी चिल्ला चिल्ला के मर जाही, हुंकारू भर देत रहे। तोर थोथना भर देत रहे। हैं? घर म बर बिहाव करके लानथे त का करे लानथे? घर में बिहाव करके लानथे त हम थक फूट जाबो त हमर सेवा करही, हमला रांध पसा के खवाही के लानथे। है नहीं? हाँ। लेकिन मैं मोर बेटा बर बिहाव करके लाने त मोला बोहा दिस गा। बोहा दिस? हाँ। तेकरे कइसे खड़े हस? कइसे होगे? बोहा ले तो खाले अंग ओहला जाय रथे। चुप! खाले दा ओहला जाय रथे। सूत के उठथंव, छेरा छांगन देथंव, लिपा बहारा करथंव, पानी कांजी ल भरथंव, अउ रांधा कुरा गोबर के तरफ सहिते जाथंव। हाँ। त मैं सियान आदमी कतक दिन ले कमाहूं तेला बता। तोर बुता ल ते नहीं करबे त ओहर करही। का, काय? त ओकर का बुता हे? हे? अब ओकर का बुता हे, नहीं जाना? हाँ? देख, वो भुआसिन के काम का हे? का हे? सूत के उठिस, कपड़ा लत्ता धरिस, कोलगेट बरस धरिस, चले गिस तरिया। तरिया। तरिया ले नुहा के चूल्हा ला दू पोतनी मार दिस। हाँ। दू पोतनी मार के आगी बारिस। बारिस। आगी बार के परिवार ला चाय एक एक पिया दिस। हैं? हाँ। अउ डोकरी ढाकी के काम। का काम? सूत के उठिस, चुपचाप बैठ गे, मुखारी पानी दे दिन, हाँ। अलवा जलवा चाबी तो चाबी नहीं तो कुल्ला कुल्ली करके फका दिस। एक कप चाहा दे दिन, चाहा ला पी के कइसे करही? कइसे करही? वो कोन्हा के कचरा ला फेंक दे, वो कोठा के गोबर ला फेंक दे, वो बइला ला पैरा दे दे, वो छेरी ला ढील दे, वो कुकरी ला चारा दे दे, ओतके नहीं करबे? ए, ओतके नहीं करबे, ओकर बनिहारी ना रात दिन कमात अच्छा, रही। तोर बुता ला ते नहीं करबे वो। अच्छा, ओइसने थोड़े बेटा। कइसे? आज 12 साल होगे आमा के नाम लेके रे। आमा के नाम ले मतलब? अरे लोग लइका नहीं होत रे। लोग लइका नहीं होत हे? मोरे एक ठन बेटा। दू ठन नहीं कर रहिते? चुप। दू ठन नहीं कर रहिते, करत हे। कंदरा थे जी है तो कहा था। जा देखबे, मोर बेटा के बिहाव करे त ए घर म, ए गांव म अउ दू घर बिहाव करिस। हाँ। जा देखबे काकर दू ठन, तीन ठन लोग लइका हो गे। हो गे। अइसने गली म रेंगत जात रहिथंव, हाँ। ओकर डोकरी दई ह अइसे धर के खिलात रहिथे, मुहाटी मोला देखथंव ना, मोर जी ह मउहा तक चुरत रहिथे। रद, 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 रद। रद, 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 रद। मोरो बेटा के एकाध ठन होतिस रे। होतिस रे। महूं अइसे धर के खिलाथंव कि मउहा कस चुरत रहिथे। चुप। के साल होगे? आज 12 साल होगे। लोग लइका नहीं होथे? नहीं होथे। तोर बिहाव के साल होथे? तोर बिहाव हो? तोर बिहाव? अरे मोर बिहाव तो उहाँ 60 साल होगे रे। हाँ। त ते 60 साल के बिहाव हो यार, एक ठन में के ठाड़े हस। एक ठन में ठाड़े हस करा। हो तो 12 साल होही ना, 15 साल में एको ठन। रातो कहाँ रहिथस रे? हैं? कहाँ रहिथस ते? पानी भीतर। पानी भीतर? हाँ। अब पानी भीतर में काय करथस? अब पानी भीतर में का करबे? सब बेंगा ला खाथों। तोर मुड़ी ला खाथस, बेंगा ला खाथस। हाँ, त आदमी हर कहाँ रही? अपन घर में रही। त काबर चढ़ऊ चाटत हस? त कोनो उतारू चाटथे। चटोया खाले ले ऊपर नहीं चाटी ते, ऊपर ले खाले चाटी। तोर संग नहीं सकाय रे, चक्कू। ते चुपे रह रे, कतरनी। कतरनी वाला हो हे। देख ना, डोकरी ढाकरी कलंक कर। कलंक, कलंक नहीं करी, घर के बूता काम बर। हाँ, घर के बूता काम बर करबे वो, लेकिन तुम आराम से करना। काय आराम से करना? चिल्ला मारत हस। चिल्ला मारत हस कर। हाँ? बोला, आराम से बोलबे वो। हाँ, आराम से बोलबे। हाँ। ते चुपचाप जा, तोर घर जा। कहाँ के अत्ता? जा, तोर घर जा। ए बहुरिया वो! काय दाई? काय दाई, काय कथस? कति तोर ददा के डौकी में, हाँ? कति तोर ददा के डौकी में, त मोला ए! काय? ददा के डौकी जा दाई कथे। कति ओकर ददा के डौकी में, त मोला काय दाई? अइसे कहत हस। बड़े ददा के, बड़े ददा। तोर थोथना ददा। बिहना ले बाबू खेत डहर चल दे, अजिया आथस नहा के, त कतका बेर पानी पसे ले जाबे मोर बेटा वो। दाई, अगर ते घर में रहते, अतका टाइम नहीं पहुंचा देते। जा ना कुकुर सही बुलत रह। सही बुलत रह। नहीं, वो तो सोझे घूमे गे रहे ना, गोबर कचरा सहिते गे रहे। तोला ये सब करे के का जरूरत हे दाई? चुपचाप बैठे रह। अरे चुपचाप बैठे रह वाला। 10-11 बजे ले परे रही गोबर कचरा, त तोला बने लागही वो। ते काबर अइसने झूठ बोलत हे दाई? ये दाई मोला झूठ झूठ बोलत हे तेला नहीं कही। कति कर झूठ बोलत हे रे? झूठ बोलत हे तेला। अतका दूर ले गोबर कचरा सहित के आए हूँ, बिहना ले गे रहे हूँ। जियर धकर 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 करत हे, सियान आदमी हे। चाय वाय बनाए हो बेटा दे। हाँ दे दे, वो गरमे गरम दे दे। एक थोथना में उलद दे। तो थोथना में उलद दे। पीही कहत हँव वो। से दिमाग के आदमी हे कहा। पीही कहत हँव। सियान आदमी के गला हर सुखा गे। काय गला, गला हर सुखा जाही, गला हर सुखा जाही। ओहो। डबका थे जाए हे, तेला गोड़ म निचो दे, देख तो रे। आहा। अंगरा ला दे दे, अंगरा ला। तोर मुड़ी दे, दे, दे। अंगरा ला दे दे, फोरा नहीं परे, उकाल के फेंक दिही सफा। ए दाई, चाय ह तिपत हे नहीं कहे सकत हस, मुंह में काय लाड़ू बोजे हस? रातो, वो तो तिपत हे नहीं कही। हाँ। ते छुए ते नहीं जाने रे। मैं जान डारेंव बेटा, ये ह मोला मारना चाहत हे। हाँ, मारना चाहत हे। ये डोकरी ह का करके मरे त मोर राजपाट होही कहत हे, मोला मारना चाहत हे। तोला मारना चाहत हे, त एकर हाथ में ते काबर मरबे? हाँ। ते कल अघुआ के जाऊँ, मर जा। मर जा, जा करत हस। रात वो, कहीं नहीं कहा थोड़े कर मतलब सर में चल जाबे ते। आज तो चाय में गोड़ जला दिसे। काली दिन में खाना वाले में जहर मिला के मोला मार दिही। देख, उसने करबे। ए! उसने करबे कर। ए, मैं तो सूरज नहीं देखों, चल। चल मोर घर ले निकल, चल। तोर सही 50 झन ले नान हमें। चल। दाई, ते मोला काबर अइसे बोलत हस दाई? मैं अइसे का गलती कर देंव दाई? मैं अइसे का गलती कर देंव? ये दाई, अउ जरे हे तेज गोला धरे रोग ही खा। ए, या, ए। ए, मोला मार। एला मारबे? नहीं, एकर पाँव पर हे, चुम्मा ली, अइसे नहीं मार। आ तो, एतिया, एतिया। ते तो बने हट्टा कट्टा हस, जवान हस, ई डोकरी नहीं सकत हस। एक हपका दे दे, खुरमुसी खा के परे रही होता। ए, ए, डोकरी के बात ला मानबे कहा। डोकरी के बात ला मानबे। मोर कहे म नहीं माने से तो तोर कहे मानही हे। मान जाही का कहा तो? मान जाही का? ए, अतका दिन होगे मोर बेटा ले एक शब्द नहीं बताए। हैं? एक शब्द नहीं बताए हूँ मोर बेटा ले, एक ठे खरोंच अगर मोर शरीर में देख डारही। हाँ। एला, टुकड़ा टुकड़ा कर दिही बेटा। तोर शरीर में खरोंच देख ले, टुकड़ा टुकड़ा कर देथे। हाँ। तो तोर बेटा ही तो मोला बताबे। काबर? तोर शरीर में खरोंच करिहूँ। तहन कैसे होही? मोला टुकड़ा टुकड़ा करही। ओतना करही, टुकड़ा टुकड़ा करही करत हे। ए, हम मोर दारी नहीं निकले जात हो, मोर बेटा बंधिया दहा गे हे, हाँ? धन तरिया दहा गे हे, धन खेत दहा गे हे, ओला बला के लानी, हाँ? ओला घर ले निकलो, हट जा मोर जी हर उलागी। ए, तोला मार खाना रही ते घर में रहिबे, अउ मार खाना नहीं रही ते निकल के चल दे रहिबे, जात हो। अइसे मत कर दाई, मैं कहाँ जाऊँ दाई? तोर सिवा मोर दुनिया में कोन हे दाई? अगर अनजाने में कुछु गलती होगे, तो मोला एक बार माफ कर दे दाई। के दिन के गलती ल तोला माफ करिहूँ? के दिन के माफ? एला तो देख। एला तो देख करत हे। ये डोकरी के पावर ला देख। पावर नहीं रही। ये हर मानत हे करके बन जाथे, एकर पर जाही के ले किंदर जाबे। किंदर जाबे करत हे। जा तो जा, दू दिन बर जा, तोर मइके जा, दू दिन बर जा। ये डोकरी ले देखियो, दू दिन बर चल दे जा। अगर मोला मइके में रहना रहतिस, तो मैं काबर एकर घर में आतेंव? ते एकर घर में आतिस, ते में रबे। का होगे माँ, ये बोल दिस। ते माँ कहा तो तोला बेटी मानत हे। ओ माने चाहे मत माने, मोर तो माने के फर्ज हे ना। माने के फर्ज हे, मानत रह। ए, समझा निकल जा कहा था वो। ए, मोर दारी ले निकले थे ता। अब तोर दारी निकल ही रे। निकल जा। निकल बे। ए, थोड़ा बहुत भी इज्जत होही तोर शरीर मा, हाँ, तो ते घर ले निकल के चल दे रे। निकल जा। नहीं निकल बे। अउ तोला मारे खाना रही, अउ तोला कूटा चकूला होना रही, तो ते घर में रहिबे। जा रे डोकरी, जा। अतकी उमर में कीरा पर के मरबे। ए! ओ बारी में खीरा मन फरत झिकी धरे अतके अतके बर। ए दे दतके बर। जा। एकर माने के भर जाए मानत ना। अतेक दूर आ गेंव, दाई के अता पता नहीं चलत हे। अरे बड़े बाबा घर नहीं हे, न चाचा घर नहीं हे। दाई ला बार बार कहिथों कि दाई काकरो घर ते घूमे झन जाबे। अब बीच गली तक पहुंच चुके हों। अरे ये जगह कम से कम आवाज लगा के देखथों, कम से कम काकरो घर में होही त मोर आवाज ला सुन के निकलही। दाई वो! ए दाई! अरे कोने हुंकारू भरत हे भाई? दाई! अच्छा, तो तैं मोर साथ मजाक करत हस? दाई, ए दाई, ए, कहाँ घूमत हस? हैं? कहाँ घूमत हस? गली गली। गली गली? अच्छा, मोर दाई ल देखे हस? तोर दाई ला? हाँ। हाँ, देखे हों। देखे हस? हाँ। कहाँ हे यार? ए धरे हों। हैं? पाकिट में भरे लगे? त कैसे मैं तोर दाई के चरवाहा हों? अरे यार, मैं तोला का पूछे हों? कहाँ घूमत कहाँ घूमत हस? तैं का कहे? गली, गली। गली, गली। हाँ? तो गली गली में घूमने वाला हाँ? या काकरो परछी आंट में बैठने वाला, हाँ। अवैया जवैया के रद्दा ल देखथे, हाँ। ओकर पाय के मैं तोला पूछे हों। त त ओ बुटबुटी डोकरी हरे। हवे जे छोटे खूंटी के। अरे बुटबुटी नहीं कहे यार। अरे सियानिन कहिथे, सियानिन। बुटबुटी डोकरी। हाँ, छोटे खूंटी के हवे। तो वो तोर दाई हे? हाँ, मोर दाई हे। ते ओकर बेटा? मैं ओकर बेटा हूँ। वो तो तोला खोजत हे जी। वो मोला खोजत हे? हाँ? अरे मैं ओला खोजत हूँ। ते ओला खोजत हस? हाँ। वो तोला खोजत हे? हाँ। तुमन कैसे गंवाए हो? ए, गंवाए नहीं है ना। देख, हाँ? मोर बाई हा बिहनिया ले ओकर बर चाय पानी नाश्ता बना के रद्दा देखत हे। हाँ। मोर दाई ह ओला बिना बताए घर से निकल गे हे। निकल गे हे। चाय पानी ब्रश मुखारी कुछ नहीं करे हे। कुछ नहीं करे। हाँ। अगोरा अगोरा बैठे हे। ओकर अगोरा में देख, अगर सियान समरथ आदमी हे, सही समय में नाश्ता पानी नहीं करही, हाँ। तो ओकर तबियत नहीं बिगड़ जाही का? हाँ, तो कति डहर में आए हस? मैं ये डहर ले आए हूँ। इमे? हाँ। इच में तो गिस हे? इच में? हाँ। कतेक बेरा? अतका बेरा। हैं? अभीच गिस हे। अभीच गिस हे? पक्का देखे हस ना? हाँ। पक्का ला देखे हँव, मैं कच्चा ला देखे हँव। सही में देखे हस का? पक्का हे, गिस हे जा। ऐसे का? इच में गिस हे जा। बारे डोकरी रे। नरियाय बर भी नहीं। ए, लन फन करिस रे हरे। मैं का दुगला गोठियाँव रे, ये दादा, ये दाई। ये दादा, रुक रे, रुक रे, रुक रे, रुक रे, ये दाई, ये दाई। का होगे तोला दाई? देख तो रे, राव रुक ना रे, रेंगे नहीं सकत हँव, गोड़ मढ़ाय नहीं सकत हँव। का होगे तोला? ते हा बिहना ले सबके रबी फसल धान म बन कचरा होगे, ते नींद डारिस दई, हमरे ह बाँचे ते जल्दी कराहूँ। तोर बहुरिया दुनो पानी पसेले कइसे कहे? हाँ, कहे रहेंव दाई। 10 बजे में तोर बाई जी ह नहा के सुले एक शब्द कहि पारे, हाँ बेटी, ते अजी नहा के आवत हस वो, त कतके बेर मोर बेटा बर पानी पसेले के जाबे, अतके भर कहेंव। त मैं कतको बेर जाँव डोकरी, तोला का मतलब हे? अच्छा। तोला, हाँ। तोला डोकरी कहिस? त डोकरी ला डोकरी नहीं कही। ए? त डोकरी ला डोकरी नहीं कही, त छोकरी कही जी। मैं कथँव तोर पति ला ते कतको बेरा खाना दे दई, मोला कोई मतलब नहीं हे। ओतका दूर ले गोबर कचरा सहित के आए हँव बेटी, जी हर धकर धकर कतका सुंदर भाषा में। ओ, बड़ सुंदर भाषा में कहे हे तोर। दे तो बेटी, चाय वाय बनाए होबे त वो अइसे कहे। देख तो कोन जनम के बदला लेवत, डबकत रहिस हे चाय ह तेला गोड़ म नान के रितो दिसे दे। पर पर ले उकल के दे, देख, मत छू, मत छू, दाई। मत छू रे, पिरात हे। देखन तो दे। ये तो उकल के देख ले। ये तो फोरा पर गे हे वो। त नहीं गा। ये में दवाई तो नहीं लगाथे? मैं कहाँ दवाई कहाँ तो लगाऊँ? मैं तो कहे जी। काय कहे? अंगरा ले दे दे के के। हाँ? अरे, जले घाव मा। हाँ? अंगरा ल दिही त कइसे होही? बता ना। बता ना भला कइसे? दाई। मोर गोड़ ल जलाइस, मोर आत्मा जल गे बेटा। हाँ। मैं कहत हँव, हाँ, वो। काकरो आत्मा जलही? ने काकरो आत्मा जलही वो? चाय ह तिपत हे घलो हाँ, नहीं कह सकत हस तो। समझ ही के समझ जाही। आई? चाय ह तिपत हे घलो नहीं कह सकत हस, मुंह में काय लाड़ू थोरे बोझे, अतके भर कहेंव। ठीक कहे रहे। ताहन तो मोर में कट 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 दांत चाबिस, रांड़ी रे, सउत रे, भौजी रे कहिके, डेना ला धर के हचक के मुहाटी ला निकाल दे दे मोला। अच्छा। मोला कुल मिला के हर मारना चाहत हे। दाई। अतकी उमर में अतकी लन फन करबे करे डोकरी। उठ, उठ, उठ। हमन लाने हन, हाँ। हमर खा के, हमर घर म रहि के, हाँ। तोला घर धक्का भगात। आनी बानी के गोठियात हे बेटा, मैं रांड़ी में तेला संसार के आदमी जानत हे। हाँ, तो रांड़ी ला रांड़ी कहे में का हे? हाँ। तो मोरे घर। अरे, हमर घर के, मोर घर के रांड़ी कही यार। बता ना भला। बता ना भला कथे। दाई, आई? वइसने कहिस त कोला लात नहीं मारते बोलते? मैं ओला मार देहा त मोला मुरकेट दिही बेटा। अच्छा। जाने? कुछ नहीं कहे के। मैं ओला एक शब्द नहीं बोले हँव बेटा। दाई, आई? न जाने ते ह कतेक दिन ते ये दुख ला पात हस। अउ आज जाके ते मोला बतात हस ते। मैं एकरे पाय के नहीं बतात रहेंव गा। काबर नहीं बतात रहे? हाँ, हाँ, वो मन तो दुनों परानी बने हे रे। बड़ समझदार हस। मैं सियान आदमी, आज नहीं काली मर जाहूँ, अइसे कहिके नहीं बतात रहेंव, लेकिन आज मोर गोड़ ला चाय में जलाइस, मोर आत्मा जल गे बेटा। दाई, चुप, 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 दाई, चुप, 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 चुप। दाई, आई। ते आखिरी बेर बता। हाँ। तैं का कहना चाहत हस, तेला बता तैं। आई? तैं का कहना चाहत हस, तेला बता। का बोलना चाहत हस, कहिथस? हाँ, हाँ। अगर मोर माँ 2-4 साल मोर दाई जीही, बढ़िया से रही कहत होबे, ये बहुरिया ला तुरंत निकाल। अब ओकर शकल नहीं देखंव मैं। अगर तोर यही सपना हवे न दाई, हाँ। तो बिल्कुल ओकर ये घर में कोई जगह नहीं। काबर? हाँ। ओला मैं खास करके एतकी बर रखे हंव कि तोर सेवा शासन कर सके। ओ का सेवा संस्कार करी? वो तो कब के मरे कहत हे, मोर राजपाट होई कहत। बेटा, अगर वो रही के मैं मर जाऊं, जीते जियत मर जाऊं, ठाड़े ठाड़ मर जाऊं, इज्जत। सत बात हे। आई? जब मैं ये घर में मौजूद हंव, हाँ। ओकर बावजूद तोला अतेक पन के दुख देवत हे, न जाने मैं कल के दिन में कोई बाहर चल दूं, हाँ। तो मोर आज तक तोला जहर दे के मार देही। हाँ, मार देही बेटा, ते घर में नहीं रहबे त खाना वाना में जहर मिला के मार देही मोला। ए, एला मोला देखत हस ना हे, तुरंत निकाल। एक ले सेक तोर बर लड़की देवो या, चार ठे गांव के मन संदेश, बसना, छाछरा, पिथौरा, महासमुंद के मन, ओ कहत हे हमर गांव ले ले जा, ओ कहत हे हमर गांव ले ले जा। अरे लाइन लगा दिहूं लाइन। हाँ? लाइन लगा दिहूं लाइन। आज ले लाइन नहीं लगाए हो। ए। साला कोना कोना में लाइन पहुंच गे। जैसे तुम चिमनी में खात हो रे। तैं का के लाइन समझे? का लाइन? का के लाइन समझे तैं? अरे लाइन यार। अरे लड़की के लाइन रे, एक ले सेक मोर बेटा बर देवइया। लड़की के लाइन? हाँ। समझ गे बेटा? हाँ। पनही रही त पाँव के दुकाल नहीं है। ले। सही बात दाई। पनही रही त पाँव के दुकाल नहीं है। देख तोर दाई के गोठ। अरे ठीक तो कहत हे। पनही रही त पाँव के दुकाल नहीं है कथे। हाँ, अउ कैसे? तीन गाड़ी पनही का गदो दिहों, कोनो नहीं पिंधे ले, का काम के? उसे नहीं कहे गा। कैसे? पाँव रहे ले पनही के दुकाल नहीं है कथे। अरे सियान आदमी जुबान ह फिसल जाथे रे। तो सियान आदमी के जुबान फिसल जाथे तो चुप रह। तैं मोर घर में आके मोर सामने मा तैं मोर दाई ल तो बता ना भला। अब तो ना भला कैसे? ए, है? तोला कोन बुलाए हे? ए, बुलाइस त आए हों। कोन बुलाए हे? तोर दाई बुलाए हे। मोर दाई? हाँ? फोकट आए हों। ए दाई। बुलाइस त आए हों मैं। वो कहाँ के टूरा हे? ओला कोन बुलाए हे वो? तैं बुलाए हस ओला? नहीं। तोला लेगत हे। मोर ना लेथे। हो। ए टूरा। ओए। कोन ह बलाइस तोला रे? अउ तोर बेटा तो बलाइस हे वो। अउ ओला पूछ। काबर बलाइस हे, बोला का नहीं से? श्याम, तोरे नाम तो लेथे रे। मोर नाम लेगत हे? तें ह तो बलाए हस का ओला? ओला जिंदगी में कभू देखे नहीं हों। ए, हैं? मैं तोला बुलाए हों? कोन बुलाए तोला? कोन बुलाए हे? हाँ। देख जी, आदमी ले इशारा में कबे बात ल कले समझ जाथे कि फलाना हर मोला इसने कहिस कहिके। तोला मुंह फोर के बता दे, तोर दाई बलाइस हे कहिके। फेर पूछे बर आ गे। मोला दे बस। इही जगह रुक, मैं अभी तो तोला। ए दाई, तैं जाथस, हाँ। तो मोर नाम लेगथे। हाँ। मैं जाथों, तोर नाम लेगथे। चल जाबो, चल। अब चल बता। हैं? अब बतला, कोन बलाए हे तोला? मैं कह देना कोन बलाइस हे तो? हाँ? अउ तुम्हर घर में आवाज आती तो दूनों झन में एको झन होही रे कहा तो मैं। अउ दूनों में एको झन नहीं हों, मैं जानत हों कोन बलाइस हे। ए फालतू आदमी बेटा, अब तो बलाइस हे। ए फालतू आदमी एकर चक्कर में सही बात दाई, ये फालतू हे। मैं चार रोज हो गे नहीं नहाए हों। चार दिन? चार रोज हो गे। हैं? चार रोज? हाँ। ओहो, त तो बस्सात हे रे। मैं ओतकी बेरा ले खोजत हों, का हे रे, का हे रे, का? खोजत हस? हाँ, नहीं खोजबे। बेटा, हाँ दाई। मैं जात हूँ नहा के आहूँ तालाब ले। मोर नहा के आत ले, वो बहुरिया घर में नहीं रहना चाहिए, ओकर शकल नहीं देखों मैं। दाई, अगर तोर इच्छा नहीं हे ना, हाँ। तो बिल्कुल नहीं रहे। दाई, ये कपड़ा उतार दे, साफ कर दे। ओ कपड़ा साफ नहीं कर दे बेटा मोरो, हाँ। अरे मैं साफ कर दूँ। नहीं बेटा, ते मैं तालाब ला जाहूँ त ये लुगरा चेंदरा ल कांचे धोए लागथे गा। अब ओतेक धोए ते कैसे जाबे तालाब में, पानी भर दूँ दाई। मैं धीर लगा के जात हूँ ऐसे। आहा, देख तो कतेक दुख पात हे। बेटा, हाँ। नहीं त तें रेमड़ा गाँव ला नौ नांगर बस्ती ला पूछ लेते, मैं काकरो लन फन, काकरो चारी चुगली, काकरो छे पाँच में नहीं रहूँ। हाँ, सब देखत हे। मैं काकरो चारी चुगली, काकरो लन सब देखत हे। लेन देन में नहीं रहूँ बेटा। हमन अंधवा थोरे हैं। लेन देन में नहीं रहे। श्याम, जात हूँ बेटा, धीर लगा के रे। हाँ, हाँ। आहा, कतेक दुख पात हे मोर दाई ह। लन फन करही ते नहीं पाही। हैं? काय कहत हस गा? आघू के ला सोर कर, हमन छोट छोट रहेन ते मौका के ला। ओ, चार दिन ला छोड़ ना, वो बात हे उसने हे गा। वो चार दिन ला छोड़ ना, लंदर फंदर ला। वो अभी पूछबे जा, काकरो छे पाँच, काकरो चारी चुगली, काकरो लेन देन में नहीं रहूँ मैं। अरे, मैं का सोचत रहे हों कि मोर दाई के देख रेख करत होही, लइका बरोबर ओकर सेवा शासन करत होही, पर नहीं, ओकरे घर मा उही ला रानी रे सौत के गाली देथे। गंगा, ते शायद मोर प्यार ला ते गलत समझे हस, अउ ते मोर दाई के सेवा शासन करे बिना ते ओला उल्टा ते झगड़ा करत हस। रानी रे, सौत रे, भौजी के ते। कोन ला रानी भौजी सौत कहत हस? अरे यार। मैं रानी भौजी सौत हों का? तोला रानी भौजी सौत नहीं कहत हूँ। हाँ, कोन ला कहत हस? मोर घर में बहुत बड़े कलंक फंस गे। कलंक? हाँ। कैसे कलंक? मोर दाई ला। वो तोर दाई ला? मोर बाई हा। बाई हे। रानी रे, सौत रे, हाँ। भौजी के गारी देथे। तोला? हाँ। कैसे कहत हे के हे? रानी रे। भौजी रे, सौत रे। सौत रे। ये आनी बानी के मोर दाई ला गारी देवत हे। अउ ओकर घर में? अउ ओकर घर में ओला भगात हे धक्का देके। ते सुने हस? अरे नहीं यार। नहीं सुने के? हाँ। ओला सियान मन कथे। कैसे? कान ला कांवा लेगिस के ले कांवा के पीछू नहीं दौड़े, कान ला छू के देखथे। तोर बाई हर कहत हे, तोर दाई हर मोला रानी रे, भौजी रे, सौत रे, कहिके गाली गलौज करत हे, हाँ, कहत हे। गाली गलौज करत हे। तो दू दिन अजमा के देख। का ला अजमाबे? हाँ? कोई भी महतारी या बाप हो, हाँ। अपन के औलाद जगह झूठ नहीं कहे अउ ओला झूठ शिक्षा नहीं देवे। हाँ। अउ मोला पक्का यकीन हे कि मोर दाई ह मोर पास म कोई झूठ, कभू झूठ नहीं कहे। हरिश्चंद्र राजा। हरिश्चंद्र राजा हे मोर दाई ह। अरे पगला, 12 साल हो गे तोर शादी। हाँ, हो गे। 12 साल हो गे तोर शादी, आज तक तोर बई ले एको शब्द बोले हस? एक शब्द रे नी केहे हों मैं। रे नी केहे। अब्बड़ मया करथों मैं ओला। देख, कतका प्यार करे हे। बहुत ज्यादा। अउ तोर चार पन में तीन पन माड़े हे, एक पन हर तोर चलत हे। अउ तोर दई के चार पन में तीन पन भाग गे ने, एक पन भी अधिया गे ने। सही बात। आधा पन बाँचे हे। हाँ, हाँ। अउ तोर दई के बात ल मान के फट के निकाल देबे, काल दिन तोर दई मर जाही, त का डुंडगू पर रबे। तैं मोर दाई के तैं मुरतू घाते हस? मुरतू ला घातत नहीं हों गा, आदमी के उम्र हर बताथे। अरे बाबू, हाँ? मैं सुत उठ के, सुत उठ के, हर दिन, हर दिन भगवान ला मैं एक ही विनती करथों। कैसे? हे भगवान। ओए। ए। भगवान सुनही कहत हों गा। हे भगवान। हे भगवान। तैं मोर दाई ला, दाई ला 100 साल के उम्र दे। उम्र दे। हाँ, हाँ। ताकि मैं हाँ। ओकर हर दिन सेवा कर सकौं। सेवा कर सकौं। मैं मर जाऊं। मर जाऊं। पर मोर दाई जिंदा रहे। जिंदा रहे। अइसन मैं हर दिन सुत उठ के प्रार्थना करथों। सब दिन? सब दिन। मैं भी कहत हों आज। कैसे? मोर तरफ ले। हाँ। तोर दाई 1000 बरस जिए, 500 साल जिए, मोर उमर लग जाए, तोर उमर लग जाए, जीही त तो। ए? अरे मोर बाई, हाँ। मोर चीज। तोर घर के। हाँ, मैं ओला रखौं, हाँ। चाहे भगाऊं, तोला मतलब? मतलब हे। का मतलब हे? तोला मतलब? हाँ। का मतलब? मतलब नहीं, मतलब नहीं। जा। जात हन। जा। जात हन। ए। ए। अउ दबात हस तैं मोला। मैं कहाँ दबाए हों? कैसे बना? दबात न स्लिप हो गे। जा। दबात रहे स्लिप हो गे। चटर्रू कतर के। जान न पहचान हमर घर मेहमान। रे। चल। तोर प्रेम ला देख के कहि देते। अरे वैसन भी का प्रेम? हाँ। जानथस पति पत्नी के ऊपर में? हाँ। जहाँ प्रेम हे वहाँ विश्वास हे। विश्वास। अउ जहाँ विश्वास हे वहाँ प्रेम हे। प्रेम हे। वो मोर विश्वास तोड़ दिसे। अरे मैं देवी मानथों मोर माँ ला। हाँ। आज ओकर आँखी में आज आंसू निकले मैं देखे हों। हाँ। तो वैसने मैं रखहूँ? बिल्कुल नहीं। तोर मन हे। अरे एक बार नहीं, मैं 1000 बार मैं समझा रहे हों कि तैं मोर दाई के तैं अब्बड़ सेवा करबे, लेकिन नहीं, आज तैं मोर प्यार के तैं बहुत बड़े गलत फायदा उठाएस गंगा। तैं आज मोर आत्मा ल तैं रोवाए हस। तैं आ, अरे, अउ देख, दरवाजा ला खुल्ला करके कहाँ गे हवय? लगथे पारा परोस म गे होही। काबर? पारा परोस म जब तक नहीं जाही त ओला चारी नहीं मिले ना। ए गंगा, गंगा। का होगे? काबर चिल्लात हव? अच्छा, आज तोर नाम लेके पुकार देंव तो चिल्लाना होगे। अउ चिल्लाए के मतलब ये होथे, आम भाषा म जेला हम कहिथन कुकुर। कुकुर अक्सर भौंकथे, अक्सर चिल्लाथे। तो तोर नजर में मैं कब से कुकुर बन गे हूँ? कैसे बहकी बहकी गोठियाथव जी? अइसने मैं का बोल देंव? कैसे बहकी बहकी? अरे याद कर, जब जब मैं तोर नाम लेगंव मुहाटी म खड़े होके, तैं हंस के आवस, तोर हाथ म एक लोटा पानी रहे। मोला देखत कि तैं लोटा ला भियां म रख के तैं मोर पाँव ला छुअस, अउ मोर धुर्रा ला तैं अपन के सिंदूर समझस लगास। अउ आज एक पल म मैं तोर सामने म कुत्ता बन गेंव। अइसे का बात होगे, तुमन गुस्साए काबर हव? गुस्साए मैं हरंव? देख, मैं तोला कुछ कहना नहीं चाहूँ, साफ साफ तैं मोर एक ठो प्रश्न के जवाब दे। आज दाई ला तैं काय केहे हवस? नहीं तो, मैं तो कुछ नहीं केहे हंव। कुछ नहीं केहे हस? हाँ। आज तैं दाई ला झगरा काबर करे हवस? नहीं जी, दाई झूठ बोलत हे, झगरा वगरा कुछ नहीं करे हंव मैं दाई ला। मोर दाई? हाँ, झूठ बोलत हे दाई। गंगा! मोर दाई तोला झूठ बोलत हे। अरे तोर जुबान कैसे निकल गिस? जब से तैं ये घर में आए हस, तैं ओला दाई दाई कहिके तोर जुबान नहीं थकत रहिस। जेन ह तोला अपन के बेटी बेटी कहत कहत ओकर जुबान नहीं थकत रहिस। आज एक पल में मोर दाई तोर बर झूठी होगे। स्वामी, तुम्हला गलतफहमी होगे स्वामी, मैं सच बोलत हंव, दाई ला मैं कुछ नहीं बोले हंव। गलतफहमी तो मोला होगे हे गंगा। अरे मैं सोचत रहेंव कि तैं देवी हरस, जब मोर दाई के तैं सेवा शासन करत हस। ए, तैं साफ साफ बता, तोर कते भैया बर तैं मोर माँ ला लेके आए हस, तैं ओला भौजी के तैं करे हस? कते तोर भैया बर? हे भगवान, अइसने कहे के पहले मैं मर काबर नइ गेंव? अरे तैं का मरबे? तैं तो हमन ला मारबे। अरे माँ का हरे तैं का जानबे, बाप का हरे तैं का जानबे? अरे तैं तो बचपन से तोर माँ बाप से खा चुके हस, तैं कलमुही यार। स्वामी, ये कइसे बात बोलत हव स्वामी? तुमन ला का होगे? का होगे? अरे, मोला पूछ कि महतारी के ममता का हर होथे। मोर माँ हर मोला कतेक लाड प्यार म पोसे पाले हवय। अउ आज तैं उही देवी के आँखी म तैं आंसू निकाले हस। देख गंगा, मैं तोला बड़ मया करे हंव, दिलो जान से मैं तोला चाहे हंव। तोला मैं कुछ कहना नइ चाहूं, तैं चुपचाप, तैं मोर नजर से तैं दूर हो जा। स्वामी। नहीं, स्वामी। मैं कहाँ जाऊं स्वामी? तुम्हर सिवा मोर दुनिया में कोन हे स्वामी, मैं कहाँ जाऊं? अगर अइसने समझते, तोर सिवाय, मोर सिवाय दुनिया में अगर कोनो नइ हे, तो अतेक बड़े तैं कलंक फंसा के घर में तैं नइ रखते। अरे, गलती मोर से होगे कि तोर जइसे एक अनपढ़ गंवार ल मैं रानी बना के रखे हंव सीना म, ये घर म रानी बना के रखे हंव, गलती मोर होगे। मैं तोला बहुत ज्यादा प्यार करे हंव, आज तैं ओकर गलत तैं फायदा उठाए हस तैं। तैं चुपचाप ये घर से निकल जा। मोर तोला बे तोर घिनौना चेहरा देखे म मोर कोई शौक नइ हे। नहीं स्वामी, अगर मोला मारना चाहत हो ना, मार दो स्वामी, लेकिन मोला घर ले मत निकालो। अरे मैं तोला का मारहूं? तैं तो हमला मार के तैं ये धन दौलत के तैं मालकिन बनना चाहत हस ना? अरे पारा परोस म घूम घूम के तैं मोर दाई के तैं चारी खात हस। अउ उही बात ला के तैं घर म तैं मोर दाई ला तैं रानी रे, भौजी रे, सौत के तैं गारी देवत हस। नहीं। तैं चुपचाप, वरना तोर वो हसर करहूं, वो हसर करहूं कि भगवान घलो देखही तो कांप उठही। चल। मोर जिनगी ला कठपुतली समझ के काबर तोड़े रे। एकरे सेती बैरी मोर संग नाता जोड़े रे। एकरे सेती बैरी मोर संग नाता जोड़े रे। मोर जिनगी ला कठपुतली समझ के काबर तोड़े रे। मोर जिनगी ला कठपुतली समझ के काबर तोड़े रे। एकरे सेती बैरी नाता जोड़े रे। एकरे सेती बैरी मोर संग नाता जोड़े रे। जियत मरत ले दाई ददा हर बांधे हे तोर मोर बंधना गा, बांधे हे तोर मोर बंधना। जियत मरत ले दाई ददा, बांधे हे तोर मोर बंधना गा, बांधे हे तोर मोर बंधना। मर के निकलहूँ छोड़ों नहीं गा, मैं हरे तोर अंगना गा, मैं हरे तोर अंगना। मोर जिंदगी ला माटी भौंरा समझ के काबर खेले रे। मोर जिंदगी ला माटी भौंरा समझ के काबर खेले रे। तेरे सेती बैरी जोड़े। तेरे सेती बैरी जोड़े। तेरे सेती बैरी जोड़े। तेरे सेती बैरी मोर नाता अरे ओ निर्लज्ज! कौन से तैं मिट्टी के बने हस? अतेक मार खाए के बाद, अतेक बेइज्जती होए के बाद, तैं तोर चेहरा लेके जगह म खड़े हस। अरे तनिक भी इंसानियत नाम के चीज रहितिस, चुल्लू भर पानी में डूब मरते, पर तैं मोर सामने म तैं नहीं रहिते। अरे, कौन से तैं जनम के तैं मोला बदला चुकात हस? जेन चीज ला मोला कहना अफसोस, आज तैं मोला ओला कहे बर तैं मजबूर कर दे हस। 12 साल हो गे आज तोर हमर के शादी बर बिहा ला। अतेक भी मैं तोर ऊपर खिलाफ नहीं करे रहेंव, अब्बड़ प्यार करत रहेंव। लेकिन ना जिंदगी मा कभू कोई फूल के ना कोई फल के। स्वामी, ये दुनिया बोलत रहिस तो ठीक हे, तुमन ही मत बोलो तो स्वामी। हाँ, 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 सच्चाई छुप नहीं सके। मिस गंगा, आखिर सच सच होथे। अरे, जब मैं मोर संगी संगवारी मन के गोद म ओकर लइका मन ला देखथंव, ओकर किलकारी ला मैं सुनथंव, अरे मोर सीना छन्नी छन्नी हो जाथे, रोए लगथे मोर आत्मा। पर नहीं, आज कान भर के तैं सुन। अरे तैं एक बांझ हस अउ बांझ ही रहिबे। भगवान के अइसन मत बोलना। अरे चिल्ला चिल्ला के बोलहूं कि तैं एक बांझ हस अउ सदा के लिए तैं बांझ रहिबे। अगर तैं स्वामी, तुम्हारी खुशी में मोरी खुशी। मोरे घर से जाय ले अगर तुमला चैन मिलही ना। हाँ, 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 कम से कम तोर जाय के बाद मैं अउ मोर दाई सुकून से रहिबो। हाँ स्वामी, मैं जात हंव। आज के बाद अपन चेहरा कभू नहीं देखांव। हाँ, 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 कभू झन देखाबे। अइसने भी तोर चेहरा म कोई गुलाब के पंखुड़ी, गुलाब के फूल नहीं हे। ए सुन! अतेक मान के चल कि तैं आज मोर बर मर गे अउ मैं तोर बर। तैं ये भूल जा कि तोर हमर के नाता रिश्ता कोई पति पत्नी के रहिस। जाते जाते तैं मोर एक बात सुन के जा, अगर दोबारा तैं ये दहलीज ला तोर घिनौना चेहरा लेके आबे, तोर मंगलसूत्र कसम तोला, तैं मोर मरे मुंह देखबे। गंगा, वाह, मरना पड़ही तोर मया ला। अरे एक सपना सजाय रहेंव तोर संग मा कि ये घर ला मैं स्वर्ग बनाहूं तोर साथ मा। अरे, मोर काय गलती रहिस गंगा? अतेक कि मैं तोला दिलो जान से मैं तोला प्यार करत रहेंव, पर तैं ओकर सिला का दे? अरे, हंसता खेलता परिवार ला तैं एक पल मा तैं बिखेर के रख दे हस। आज मैं समझ पाएंव, अगर नारी चाहे तो ये घर ला स्वर्ग बना देथे, अउ अगर नारी चाहे तो एक पल मा हंसता खेलता घर ला नरक बना देथे। आज तैं ठीक वइसने मोर घर ला तैं नरक बना के रख दे हस। पर ए गंगा, ये श्याम हरे श्याम, मरना भला पसंद करही, पर तोर घिनौना चेहरा देखना पसंद नइ करे। मर जाहूं, पर तोला जिंदगी मा कभू सुरता नइ करंव। जा रे गंगा, जा।